देख, सरकार कोई भी बने, कोई गरीब आदमी ला फरक नहीं पड़े, कमाच के खाना हे हमन ला। पलायन करत हन, गुजरात बॉम्बे जात हन, यहाँ रोजगार खोलतिस त काबर जात? घर द्वार कुछ नहीं है। सब हे, बाकी जाना पड़थे ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमन हवन कालीबाड़ी मेरन और कालीबाड़ी के जोन ये तरफ अगर देखबो हमन ह, त यहाँ पे नगर निगम हे और नगर निगम के सामने में गार्डन हवय और गार्डन में बहुताय मात्रा में लोगन मन सब ए जगह आथे, सियान हो चाहे बूढ़ा हो चाहे जवान हो, सब ए जगह आथे और बढ़िया सुग्घर जगह चाय दुकान हे, चाय वाय में टपरी में चाय वाय पीथे और कोनो अपन थोड़ा आराम आराम करना हे ते गार्डन में घलो अपन समय व्यतीत करथे। चुनाव हो चुके हे, वोट वोट सब झन डाल चुके हे। अब सुगबुगाहट हे, 3 तारीख के इंतजार हे, 3 दिसंबर के इंतजार हे कि काखर सरकार बनही छत्तीसगढ़ म। तो सरकार काखर बनही, ओला जाने बर लोगन मन हे, उखर मन के विचार हमन जानबो। हमर साथ में कुछ बबा मन ए जग बैठे हे, जेन मन पेपर पढ़त हे, ओमन ह बिल्कुल जो राजनीतिक खबर हे या बाकी चीज खबर हे, ओमन ला बारीकी से नजर रखत हे। तो ए बबा मन से हमन जाने कोशिश करबो कि ए दरी काखर सरकार बनही। जी बबा, जय राम। जय राम। का नाम है आपके? दिनेश यादव। जी, आपके बबा? प्रेमलाल मिश्रा। जी बबा, राम राम। का नाम है आपके? राम गुलाम। त ए बबा मन तीन झन हे, बहुत समय ला देखे हे, बहुत सारे चुनाव देखे हे। ए दरी काखर सरकार बनही? सरकार तो बदलना चाहिए भाई। जी, सबसे पहली प्रायोरिटी है कि सरकार बदलना चाहिए, बबा के कहना है। और कुछ? मुद्दा का का होथे लोगन मन के और का का होना चाहिए, कौन मुद्दा ला लेके सरकार चेंज करे जाथे? वो विकास होना चाहिए, अच्छा बस, और अच्छा, एकल अच्छा विकास होना चाहिए। जी, जैसे हमन मेन मेन अगर प्रायोरिटी ले विकास के बात करी तो का का विकास आम आदमी ला चाहिए रहिथे? आम आदमी जो है मांग। हाँ। है। अरे सस्ता करे चावल दाल सब, मतलब सस्ता करे, और क्या है? हाँ। आदमी वही देखता है, मतलब समझे, पैसा कौड़ी थोड़ी देखता है। जी। हैं? जी, जी। तो आपको मतलब समझे, मतलब हमको कुछ नहीं चाहिए। हाँ। हमको सिर्फ समझे राशन पानी मतलब समझे सस्ता मिलना चाहिए बस। जी, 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 जी। बाकी कुछ नहीं। और वैसे भी भूपेश बघेल 5 साल में क्या काम किया? कुछ काम नहीं किया। अभी जो काम तो बीजेपी करी है, वो काम भूपेश बघेल किया। अच्छा। ये तो गुरुआ नरवा मतलब सब लूटने वाला काम चला है सब, और क्या। मतलब गुरुआ, नरवा गरवा घुरवा बारी जो कहे वो हा नहीं है फ्लोर में। हाँ। नहीं है। सब लूटने वाला काम हुआ है, और क्या है। जी। तो किसान मन ला बहुत सारा बोनस वोनस देन। तो केंद्र दे रही है, कौन सा राज्य सरकार दे रही है? जी, जी। समझे? केंद्र दे रही तो वो उसको बढ़ा के ये दे रहा है। जी। हाँ, एक दूसरे कंपटीशन है, चल रहा है। ए दरी अगर चेंज होही तो कतका कन आथे, जो अदर पार्टी है वो कतका वोट से आगे रही? मतलब बदलाव चाहिए, बीजेपी आएगी और क्या है। बीजेपी आही, कतका सीट से आगे वो है? अब इसका मैं आकलन नहीं, बाकी इतना है। अनुमान, एक इंसानियत के अनुमान है, वो बताता है 90 सीट है, जो 46 आ गया वो मतलब सत्ता पा ली है। नहीं, वो तो सर, लेकिन जो कांग्रेस वाले थे, उमन कहाथे कि 75 पार जाबो, हमन कहाथे, तो आपके वो सिर्फ वो तो कहेंगे ही, वो 75 कहेंगे, वो तो 75 क्या 100 भी कहेंगे। जी। हैं? ये देखो ना, इसी में देखो ना, ये देखो। अगर बीजेपी आथे तो कतका हो सकथे आपके अनुमान के हिसाब से, जिन हिसाब से बदलाव के? अरे क्या हमारा 46 भी आ गया तो वो नहीं, वो तो 46 तो जीते बर हवा भी मतलब 60 के करीब आएगी वो। 60? हाँ। 60 के आसपास। आपके विचार का है? वही 60। 60 है। तो देखो, 60 के सीट लेके सरकार बनाही बीजेपी ह, ऐसे बबा मन के कहना है। ए सियान बबा अउ हे। जी बबा, काखर सरकार बनाथे, कौन ला वोट दे हे ए दरी? हमार तो जनता पार्टी है। जनता है। परमानेंट है वो। हाँ। हमार परमानेंट है, चाहे कहूँ आए। जी, आपके अनुभव का कहिथे, काखर सरकार, मतलब सरकार बनही, कतका बहुमत के साथ बनही? हमारे हिसाब से तो भाजपा ही बनना चाहिए। नहीं, भाजपा बनही। हाँ। बबा मन के कहना है 60 सीट लेके आही करके, आपके का विचार लगथे, कतका सीट लेके आही? अब होथे कि नहीं तो मैं नहीं बता सकों। 90 सीट होथे, 60 ओमन बता दे हे, आप का कहिथो? पूरा 90 के 90 ला दिही कि 70 भी जा सकत हे कि? 90 के 90 कहाँ लाई? हाँ। वही आज 50-60, 60-70 आज ही। जी। अच्छा, मूलभूत सुविधा का का आपके हिसाब से होना चाहिए छत्तीसगढ़ में, का का विकास होना चाहिए, का का विकास हो हे, कौन सरकार ह करे हे, ओखर बारे में आप कुछ कहना चाहोगे? हमारे हिसाब से तो कांग्रेस कुछ नहीं करे है। हाँ। हम अपन लाइफ में देखे हैं, जब वो कांग्रेस के राज में हम भूखे मरे हैं। अच्छा। या तो एक लंबा लंबा पताड़ी पड़े थे, चावल दाल खाए हैं हम, जबकि ओकर खजान में रहिस हे, ओकर कोटा में रहिस हे अच्छा चीज, हाँ। ओला नहीं दे कर करके 62 के, 60-62 के जो अकाल में ऐसे पताड़ी आते, बड़ बड़ पताड़ी देख के हाथ में 1962 के बात है। हाँ, हाँ। ओला खाए हैं हम। अच्छा। जबकि कांग्रेस के पास रहिस हे, 60 साल, 65 साल राज करे के बाद का करिस वो? जी, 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 बहुत समय से आप देखत आत हो कि हैं? पर भी, हाँ। ओकर एमे तो कुछ नहीं। जब भाजपा सरकार आई तो पूरा सब तरफ बदल गए। हाँ। चारों तरफ रास्ता खुल गया, चारों तरफ आदमी जिए खाए के रास्ता, आज कोई भूखे नहीं मरत है। हैं? हाँ, हाँ। कोई तरफ ऐसे ही नहीं है और सब सुरक्षित है। हाँ। ओकर समय में तो आदमी भूखे मर के मर जाए। जी। अच्छा, त ये जो है छत्तीसगढ़िया सरकार छत्तीसगढ़ ला, कल्चर ला बढ़ावा लेके आथे करके बहुत सारा जो हमन देखत रहेन, ओला कैसे देखते हो आप मन? मतलब बीजेपी वाले नहीं करत रहिस छत्तीसगढ़ियापन ला लेके नहीं आत रहिस हे, भूपेश सरकार छत्तीसगढ़ियापन ला लेके आइस करके, एकर बारे में आपके का विचार है? अब एकर ओकर बर लइस हे कि सही में लगथे आप ला, लइस हे वो सरकार होते हुए? देखो भाई, अब वो आगे का करथे तो। अच्छा। अब अपन कुछ समझ के बाहर है वो। नहीं, मतलब छत्तीसगढ़ियापन ला लइस कि नहीं, ये मानते हो, नहीं मानते हो? सरकार। का, कुछ आदमी आज तरक्की नाम चीज नहीं है ना। जी। हाँ, मोर हिसाब से तो तरक्की नाम चीज कुछ दिखत नहीं। नहीं, बाकी चीज नहीं है, भले काम नहीं करे, हाँ। लेकिन छत्तीसगढ़ियापन ला लइस हे, ऐसे कह सकते हो? ला, ठीक है, लइस हे, मगर ओकर से का है? कोई भाई जतका अभी बने हैं, तो उन सब भाजपा सरकार के बने हुए हैं। तो रोड, सड़क, नाली, सब चीज बना है, हाँ, सब कुछ ओकरे करे हुए हैं। जी। बाकी ये कुछ नहीं करे है। अच्छा, हमन अगर बात करी क्रांति सेना के बारे में, आप मन जानथा क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना? सुने हो, बाकी ओतेक जानकारी नहीं है। वो ठेठ छत्तीसगढ़िया मन ला पूरा लेके पार्टी बनाए है इधर, ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी के नाम से भी चाहे हम। हाँ, है, ओतेक कम सुने ओकर बारे में। हाँ। जी। तो देख सकत हो बाबा अपन विचार ला रखिस। जी भैया, का नाम है आपके? ये हमर करा बाबा है, बढ़िया सुग्घर अपन बाल ला करिया करवात रहे। जी बाबा, का नाम है आपके? मोर अब्दुल रज्जाक। हाँ। बोलो। तो कहाँ जाए विचार है? एकदम बढ़िया चकाचक हो गए हो, बाल ला करिया करवात रहे हो। अरे घर जाबो भैया, अउ कहाँ? हाँ, नहीं तो कहीं घूमे उमे के विचार बनाए हो? हाँ, घूमना का है, ये गार्डन में घूमना है भैया। हाँ, तो का लगथे, काखर सरकार बनावत हो आप? अब सरकार जेकर बनना है वो बनही भैया। हाँ। हमन का कह सके? वोट तो डाल रहे हो? सब डाल रहे हैं। फिर भी का लगथे, का उम्मीद काखर है? देखो, दोनों का पल्ला भारी, दोनों में से कोई भी आ सकता है। 50-50 है दोनों के। हाँ। हाँ। ये हमारे साथ में एक युवा है, भाई है जी। कहाँ से हो, का नाम है? यहीं से भाई। यहीं से? का करता, पढ़ाई लिखाई? हाँ, पढ़ाई करत रहे हूँ अभी तो। वोट डाले हो आप? उम्र है? नहीं, उम्र नहीं। नहीं होए? नहीं। फिर भी चलो, आपके विचार से देखथन, काम बुता सब है, है ना? भाजपा, कांग्रेस पार्टी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, का बोलते हैं, जनता कांग्रेस पार्टी, अलग अलग सब पार्टी के है। का लगथे, काखर पार्टी ह जीतही, काखर सरकार बनही, आपके विचार से? बीजेपी। बीजेपी? काबर? बीजेपी काबर के मोला लगथे भाई। अच्छा, पसंद करथो एकर सेती? हाँ। कांग्रेस ला नहीं पसंद करो? नहीं। काबर? कुछ कारण एक आध ठो होही? नहीं। नहीं। त बीजेपी में सबसे चर्चित चेहरा जेन ला फेस आप पसंद करथो, का नाम है? अभी तो हमारे तरफ दक्षिण में बृजमोहन भैया हरे। हाँ, ऐसे अगर पूरा केंद्र के बात करी त केंद्र में बीजेपी के कौन सा चेहरा पसंद है? दयाल, मतलब दयाल दास। केंद्र में, मतलब पूरा भारत में, भारत बीजेपी के मेन लीडर? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी। जी भैया, का नाम है आपके? पंजा आना चाहिए सर। एती कर, हाँ, पंजा आना चाहिए। हाँ, उसमें काबर? महंगाई कम होता है। हाँ। और कमल छाप में महंगाई ज्यादा होथे। महंगाई ज्यादा करथे। हाँ। त बहुत झन मन अभी एती पूछेन, तेन मन कहाथे कि वो तो कामे नहीं करे, कांग्रेस वाला ह, त ओला तो नहीं आथे और 60 परसेंट बीजेपी वाले आथे कहाथे। नहीं, ऐसा नहीं। ऐसा नहीं है? नहीं। ठीक। आप कोन ला वोट देव? पंजा की सरकार अच्छा सरकार है, कम रेट में खर्चा चल जाथे। यहाँ पर अभी के डेट में गुटखा 5 रुपया, पहले गुटखा का रेट 1 रुपया 8 आना रहिस हे, अब 5 रुपया है। हाँ। हर जिनिस के रेट महंगाई में है। हाँ। और कांग्रेस की सरकार मतलब गुटखा सस्ता करथे, तेकर सेती ओला दे नहीं, हर जिनिस सस्ता होता है। दारू ला तो महंगा कर दिस जी। वो सरकार आथे तो 40 रुपया हो जाथे, अभी तीन गुना ज्यादा है। अभी तो कांग्रेस के सरकार रहिस हे, तो उही तो महंगा करिस का दारू ला? नहीं, नहीं। हैं? उसका भाई बोला होगा तो किए। अरे, तो ओखर पहली तो भाजपा के सरकार रहिस हे, कम रहिस हे। हाँ। फिर जैसे कांग्रेस के सरकार रहिस हे, तो बोलत हे, मरत हे, मरत हे, कि फिर दारू बाड़ी बांटिस हे और बढ़ाइस भी हे। नहीं बढ़ाइस? पंजा आही तभे कम होही। नहीं, मतलब एला बढ़ाइस कोन हे? नहीं हो पाए। बढ़ाइस कोन हे, कहात होगा? अब बढ़ाए कोन, वही कमल वाला बढ़ाए। जी बाबा, राम राम। राम राम। का नाम है? अशोक कुमार देवांगन। वोट डाल रहे हो? हाँ। ऐसे दिखावा तो। हाँ? ऐसे दिखावा न, कहाँ है चिन्हा, कहाँ है? चिन्हा मिट गया। या, नहीं डाले बाबा, नहीं डाले या। काबर नहीं डाले वोट? हमन गाँव नहीं, बाहर गे रहेन कमाए खाए। ये देखे, एक वोट कम हो गया भैया, पता नहीं कति बार कम होए, मैं नहीं जानों कुछ। काखर सरकार बनही, ये बता पहले। देख, सरकार कोई भी बने, कोई गरीब आदमी ला फर्क नहीं पड़े। कमाज के खाना है हमन ला। पलायन करत हन, गुजरात बॉम्बे जात हन। यहाँ रोजगार खोलतिस त काबर जात? घर द्वार कुछ नहीं है। सब है, बाकी जाना पड़थे ना। काबर, त यहाँ तो रोजगार के बहुत साधन हे रायपुर में। कहाँ है? यहाँ तो चौड़ी में खड़ा होके काम नहीं मिले, 200 बोलथे, वहाँ जाओ तो 500 है। तो चौड़ी वाले मन तो यहाँ 500 रुपये, 700 रुपये में कमाथे। हाँ, वो 2 दिन कमाथे और 4 दिन बैठथे वहाँ। परमानेंट अगर रोजी चाहिए तो बढ़िया रोजी चाहिए। 400-500 मिलना चाहिए। तो 400-500 रुपये रोजी बाहर मिलथे। हाँ, मिलथे। नागपुर के आगे का करथा वहाँ जाके आप? मिस्त्री काम कर चाहे लेबर कर। हाँ। मिस्त्री के 800 है, यहाँ पर 400 नहीं है। तब तो पलायन करथे छत्तीसगढ़ वाले मन। जी। एला पहली ध्यान देना चाहिए कोई भी सरकार आए। पलायन नहीं होना चाहिए। हाँ। अउ का का मुद्दा आप ला लगथे जेकर छत्तीसगढ़ में कमी है? अउ का का ऐसे बात है जो छत्तीसगढ़ के लिए कमी है? छत्तीसगढ़ के लोगन बाहर जाथे, कमाए खाए बर जाथे या फिर अउ कुछ भी चीज बर जाथे? और मुद्दा का है, वही हमन ला बाहर निकले बर लगथे। जी, ठीक। हाँ। अच्छा, तब आपके घर दुआर बर मिले हे, जिसे कि बोलथे गरीबी रेखा में? नहीं, हमन खुद के पहली के है, तो काय मिलही? डबल में राशन कार्ड वगैरह वगैरह, घर वर सब है, सब है। सब हवय? हाँ। त फिर भी बताओ ना, आप काखर सरकार बनही, कतका कतका सीट आ सकथे? अभी हमन नहीं बता सकन भाई। वाह, काबर नहीं भैया, बताए तो लगहीच। अपन अनुमान, अपन सेंस, देखा तो नजरिया है ना, जनता काखर कोती जा सकत है, ऐसे कुछ तो बताओ आप। कोई भी सरकार बने, 10-8 सीट के फरक आही। 10-8 के? हाँ। ठीक। क्रांति सेना वाले मन घलो मेहनत करे, इधर पहली बार ओमन लड़िस हवय, उखर बारे में आप जानथव? नहीं। नहीं जाना? ओकर बारे में नहीं। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेन ह जोहार छत्तीसगढ़ पार्टी बनाए। नहीं, ओकर पार्टी तो हम पहली बार सुनत हन। ठेठ छत्तीसगढ़िया मन हरे पूरा। ओला जानत हन अरविंद नेताम वाले ला, जोहार छत्तीसगढ़। अमित बघेल जी ओकर उपाध्यक्ष, अध्यक्ष है। अमित बघेल के नहीं, अमित जोगी ला जानत हन। जी। अब हमन ये जगह ना जो रोड किनारे जो दुकान लगाए हे दाई ह, इखर पास जाथन और एकर का कहना है, का विचार है, एकर से जाने कोशिश। दाई राम राम। राम राम। का नाम है आपके? कुमारी। जी, कतेक दिन से ये जगह आप मन दुकान लगावत हव? कतेक साल हो गे? हमन 20-25 साल हो गए भाई। 25 साल हो गए? हाँ। बीच में लगात हव दुकान? हाँ, लगात। एमन, हम तो कालीबाड़ी के है, हाँ। है ना, कालीबाड़ी के हवन, हाँ। तो हम 12 साल में हम ससुराल आ रहे हैं भाई यहाँ, तो ये जगह तो टूटे नहीं रहिस हे, हाँ, हाँ। हैं? ओकर बाद में फिर ये ह टूटिस हे। अच्छा। हमारे तो दुकान उकान नहीं मिलिस आप ला? हाँ, हाँ, अभी तक नहीं दिया है हमको दुकान। कभू बोले नहीं है कि आप एक जगह बढ़िया दुकान में लगाओ करके कोई? हाँ, नहीं बोला है यार। आप मन ककरो से आवेदन आवेदन करे सरकार वरकार से? हैं? आवेदन हमन, करे? हाँ, हमन ला हटाए के कोशिश में रहिस हे, हाँ, हाँ, हाँ। तो हमन जाके वहाँ नगर पालिका में बोले रहे हैं भाई बाबू तो ला। देवत हे दुकान, नहीं देवत? अब पता नहीं, हाँ, मैं तो नहीं जानों, मैं तो इही कोती रहथों, बैठे रहथों, मैं ओ पार नहीं जाऊँ, हमन उधर पठानी जी। मन हूँ। आप वोट दे हो आप? मैं तो, हाँ, हमन तो वोट डारथन, अभी मैं हा ना यहाँ रायपुर के आए ले मैं नहीं डालत हूँ भाई। अच्छा, काबर नहीं डालो? नहीं बने का, परिचय पत्र नहीं बने? हाँ, नहीं बने, मोर गंवा गे रही। का लगथे, एदरी कौन जीतही, काखर सरकार बनही, कुछ जानथव आप? ओ हाँ, अब का जीतही, हमर सरकार ह तो हमन ला यहे करे, करत हे, चाउर, दाल, नमक, हल्दी सबो तो देत हे, उही सरकार हवे, गरीब आदमी के हमर मन के देख रेख करत हे। त कौन छाप आही? हैं? कमल होय ते कमले आना चाहिए भाई, हमर लगत हे। लगत। जी। तो देख सकत हो, दाई के कहना है कि कमल ह आही कहिके कहाथे। चलो, अउ आगे जाथन अंदर, गार्डन के अंदर, अउ पता करथन।